राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हमन खेलत हन पबजी के गेम प्ले, जेन गेम में खेलत हन सोलो वर्सेस डुओ। त फिर यहाँ आव सेवरनी में मैं हा, वहाँ एक एस लॉबी बंद आइस हे, ऐसे एस में महू हो, लेकिन वो पैराशूट ला नहीं धरे हूँ। काबर आदमी मन डरा जाथे न, फाइट ले नहीं आ रहे भाई। त यहाँ आव, यहाँ आव, गन खोजे, ऊपर गयो, ऊपर गयो त एकेएम मिलिस, थोड़ा सा खोजे त M4 मिल गे रहिस हे, ओला काट दे हूँ मैं। फिर एदे मेर बॉट आइस, मैं कहेंव पहली बॉट ला निपटाया जाए, बॉट ला निपटाएंव, कवर में आव। फिर ओखर बाद थोड़ा सा घूमेंव, घूमेंव त मोला सामने से फुट स्टेप आइस, मैं नेट ला खींचेंव, लेकिन वो बंदा बहुत चालाक रहिस, कूद दिस, कूद के मोर घर में आत रहिस, त मैं कहेंव सीढ़ी में फेंक देथंव, नॉक हो जाही, पर नहीं होइस बम में नॉक। मैं कहेंव चल अब आन दे, अब सीधे गने मारथन कहिके। बंदा आइस, गोली चलाएंव, नहीं मरिस, फिर आइस त मारेंव। एमेर देखो संगवारी, जब वो बंदा एमेर आइस ना, त मैं थोड़ा सा पीछे हट गया हूँ। काबर अइसन में आसानी होथे ओला मारे में। त कभी भी टीपीपी लो, त थोड़ा सा पीछे हट जाओ, जेखर से बंदा ल अच्छा से मार सको। ओखर बाद यहाँ से एक बंदा ल झाँक के नॉक करेंव, फिर मैं कहेंव एक नॉक हो गए हे, मतलब एके बंदा बचे हे, त मैं कहेंव सीधा रश करे जाए। यहाँ से दौड़त दौड़त गया, गया, आवाज आइस रिवाइव दे के, घुसे सीधा मार दे, धर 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 धर। ये भाई मन बहुत परेशान हो गए रहिस होही। त मैं कहेंव थोड़ा सा मेर मजाक कर जाए, थोड़ा सा नाचे वाचे जाए, त दिया जलाए वाले इमोटी ले मैं मार देंव कस के। एला मारे के बाद संगवारी पूरा जो सेवरनी हे वो खाली हो चुके रहिस हे। वो हमला का हे, गेम आगे बढ़ाना हे, मतलब हमला खेलना हे, त गाड़ी धर के मैं आगे निकले। लेकिन जब आगे निकलत रहेंव, एदे मेर ले मोला कोई दू चार गोली मारिस, मैं कहेंव रुक के देखे जाए, पर कोई दिखिस नहीं हे। अतने में वो नीला नीला का कहिथे ते ब्लू जोन, हाँ ब्लू जोन आगे रे भाई। त ब्लू जोन आइस त मैं कहेंव गाड़ी ल धर के पहली सेफ जोन में जाए जाए। लेकिन कहाँ रुकबे रे भैया, यहाँ त आएंव त फिर यूटी फाइट चलत रहे। ओती ले दू चार गोली का आवाज आइस त मैं कहेंव चुपचाप निकले जाए रे दादा, अउ देखे जाए मन ला सोटे जाए कहिके। जैसे मेरा एक बंदा दिखिस, स्कोप खोले मारेंव, लेकिन सरप्राइज दूसरा बंदा वो मिल गए, त दोनों ल निपटा देंव। अब ओखर बाद मोर पास लूट के कमी रहिस, त मैं स्मोक डालेंव, स्मोक डाले के बाद एला लूटेंव, कस के लूटेंव, कस के लूटेंव। फिर ऊपर हा मोर पैर के आवाज़ सुनाई दी, मैं देखेंव कोई बंदा थोड़ी आगे कहिके, लेकिन ये बोट रहिस हे। त बोट के साथ का हे, अपन ला थोड़ा सा मजाक करना हे कि तावा ल धर डरेंव। अब तावा में ओखर बाद देखो फिर ए मारेंव, ए मारेंव, ए मारेंव, वो मर गए बेचारा। लेकिन बोट बहुत अच्छा आदमी रहिस, छः की स्कोप दे गिस हे भैया मोला। ओखर बाद मैं गाड़ी धर के निकलेंव यहाँ। यहाँ एक बंदा कूदत रहिस, शायद आप मन ला नहीं दिख पाही, लेकिन मैं यहाँ पास रुकेंव, एती ल बुलाएंव अउ मैं समझेंव कि अब गाड़ी कवर ले लेथंव एती से, ताकि बंदा एती से आए त मोला गाड़ी कवर मिल जाए। ओखर बाद मैं यहाँ से निकलेंव, देखेंव बंदा आगे लेफ्ट में, फिर मैं कहेंव एला कुदाए जाए कहिके, दौड़त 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 आगे आएंव। एदे मेर एक बंदा सोए रहिस, लेकिन मोला मारिस नहीं, पता नहीं काबर मारिस, कैंप करत रहिस, का करत रहिस कि रैंक पुश करत रहिस हे। मारे के बहुत कोशिश करेंव एला, पर नहीं पड़िस। मैं कहेंव अंदर घुसे जाए, अंदर घुसेंव, थोड़ा सा रुकेंव, फिर मोला पैर के आवाज़ आना चालू हो गया। मैं कहेंव नेट में मारहूँ कि नेट ला धरत रहेंव, पर वो बंदा दौड़े ल करिस, त मैं गन ला धरेंव अउ फिर देखो, फिर ये घूम घूम के, घूम घूम के, घूम घूम के, घूम घूम के मारेंव। ये होइस नॉक, ओकर बाद तुरंत कवर में लेंव, ये बंदा कूद के आइस, ये मारेंव, ऐसे ये डुओ दोनों फिनिश हो गए। अब ओकर बाद भाई मन के सम्मान में थोड़ा से ये करेंव। ओकर बाद का हे संगवारी कि अब अपन ला गेम ला आगे बढ़ाना हे, यही जले गाड़ी धरेंव, जरे भुंजाए कइसे करबे, आगे गेंव। आगे गेंव त मिल्टा में ओमेर गैरेज में एक ठे गाड़ी रहिथे, अउ हिसाब से रिहिस घलो हे, त एला धर के मैं निकले ल करेंव। निकले ल करेंव त अतना देर ले कोनो नहीं मारिस भाई। फेर एदे मेर मोर गाड़ी एक कन अरझिस हे, जस्ट अरझिस हे, अउ ओखर बाद मोला मारना चालू। मैं कहेंव बच रे ददा, बच रे ददा, भाग रे ददा कहेंव। निकलेंव एमेर ले, थोड़ा सा ऊपर में आएंव अउ संतरा पीपी ल खाएंव। ये संतरा पीपी ल जैसे खात रहेंव संगवारी, त एक ठी गाड़ी आइस अउ गाड़ी सीधा मोर घर अंदर घुसर दिस। त मैं कहेंव बम फेंक के नॉक कर जाए, पर बम गलत हो गए। जैसे बम फूटिस, फेर दूसरा बम के पिन खींचेंव अउ फेंक देंव एमेर। वो बंदा M249 धरे रहिस संगवारी, अगर वो बम में डैमेज नहीं होतिस त नहीं मार सकतेंव। देखो फिर, ये बम में डैमेज होइस, दू गोली मारेंव अउ खत्म हो गया। ओकर बाद अब M249 धरे रहिस त लूटना त बनतेच हे ना, त एला लूटेंव। अउ लूटे के बाद में टीपीपी लेंव, थोड़ा से देखे जाए बंदा मन मारत रहिस तेन मन कहाँ हे करके, पर नहीं दिखिस। त मैं कहेंव थोड़ा वो लूटे जाए अच्छा से, अउ एला लूटेंव। लूटे के बाद नीचे गेंव गाड़ी में। त गाड़ी में, जैसे गाड़ी में बैठेंव, फेर मोला पड़िस, फेर कवर लेंव, रुकेंव, ओकर बाद घर अंदर घुस रहेंव, केहेंव रे ददा, एकर मन से बचे जाए कहिके। हेल्थ ला लगाएंव, ततने ओमन गाड़ी में निकल गे मोर हेल्थ के करत ले। त मैं केहेंव अब रुकना व्यर्थ हे यहाँ से। ऊपर से थोड़ा सा देखेंव, पर दिखिस नहीं ओमन ह। तहन मैं गाड़ी ल धरेंव अउ जोन में निकलेंव। लेकिन संगवारी, इहाँ का होइस हे कि मोर गाड़ी के जो पेट्रोल हे, वो खतम होत रहिस हे। त मैं केहेंव अब बग्गी ले लेथंव। अउ गाड़ी भी बहुत डैमेज रहिस हे। बग्गी लेंव, ओखर बाद सीधा घुसर गेंव स्क्वाड हाउस में। जब स्क्वाड हाउस जहाँ जात रहेंव ना, त मोला दू ठी गाड़ी दिख गे रहिस हे। मैं समझ गे रहेंव पक्का दू चार बंदा एमे रही कहिके। अउ ओतने मोर लैग घलो होइस हे। त मैं पहिली स्क्वाड हाउस में घुसेंव। अउ स्क्वाड हाउस में घुसे के बाद देखो एक ठो का हो गे मोर साथ, कॉमेडी वाले तत्व थे। यहाँ घुसेंव, ग्रेनेड खींचेंव, फेंकेंव, दीवाल में पड़ के मोरे जगह आ गे। मैं केहेंव, "भाग रे ददा, भाग रे ददा, भाग रे ददा।" ये आधा खुल्ला ग्रेनेड हे, मोरे ग्रेनेड खा गे रहिस हे। फिर बैंडेज मारेंव अउ बाहर में निकलेंव। अभी पांच बंदा जियत रहिस हे। ओकर बाद बाहर में निकलेंव थोड़ा सा, अउ बच गे सिर्फ दो बंदा। एक बंदा दिखिस, सिक्स एक्स लगाएंव, मारेंव गदागद। ओकर बाद मैं केहेंव, "एक्के बचे, दौड़े जाए," कहिके। ततने में लेटे बंदा एमेर ले आइस, अउ एला खतम करेंव। अउ एला खतम करे के बाद होगे संगवारी हमर मन के चिकन डिनर। त संगवारी हो, आज के गेम प्ले कइसे लगिस, एला कमेंट सेक्शन में बताना। अउ वीडियो अच्छा लगही त लाइक करना, कमेंट करना, अउ पहला छत्तीसगढ़ी वीडियो हरे त सपोर्ट भी करना।